स्वागत है आपका ब्लिस मंत्रा चैनल पर। यह एक ऐसा चैनल है जहां आपको हमेशा मंत्र, अध्यात्म, प्रेम, ईश्वर, परमात्मा, धर्म, सत्य यही आपको मिलता है और हम आपका स्वागत करते हैं हृदय से। और आपसे एक निवेदन भी करते हैं, अगर आप हमारे चैनल को पसंद करते हैं तो प्लीज़ सब्सक्राइब करिए, लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए। कमेंट बताइए हमको हमने जो भी कहा है क्या उचित है, सत्य है या अनुचित है। आइए हम आज आपके बीच में एक ऐसा मंत्र लेके आ रहे हैं जो महालक्ष्मी माता का मंत्र है। धन वर्षा मंत्र। धन वर्षा मंत्र। धन, आप धनहीन हैं, धन के अभाव में हैं, कहीं कहीं कष्ट झेल रहे हैं, मेहनत करते हैं, काम करते हैं, पैसा नहीं मिल पाता है, रोजी रोजगार में लगे हैं, नहीं मिल पाता है, सफलता नहीं मिलती है, कामयाबी नहीं मिलती है। आप परेशान मत होइए, इस मंत्र को पूरा ध्यानपूर्वक सुनिए। अगर सुन नहीं सकते हैं तो जाप करिए, अगर जाप नहीं कर सकते हैं तो सुन तो सकते हैं ना, सुनिए। अगर नहीं सुन सकते हैं तो फिर आप धन की इच्छा छोड़ दीजिए। अगर आप पूरा इसको ध्यानपूर्वक सुनेंगे तो यह गारंटी है हमारी, स्वयं साक्षात माता महालक्ष्मी आपके परिवार में स्वयं विराजमान होगी। आइए हम उस मंत्र को आपको बताते हैं। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मै नमः। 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्मै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीसिद्धलक्ष्म्यै नमः।